ए भाई गोकुल, बीड़ी दे न भाई, बीड़ी गा। बीड़ी? हाँ, ले चल। चल, ओ मेरन बैठ के पीबो। भारी गर्मी हे गा। ओहो। आगे से का? हाँ। ये आगे का? राम राम काका। बिकट दन पेलत हे। बहुत तो गर्मी हे गा। हाँ, हाँ। अरे गोकुल भाई। हाँ। हमर गांव में सरपंच चुनाव कोन कोन फारम भरत हे गा? अरे भाई, रामा गौंटिया अउ शोभा दाऊ के रहत ले कोन फारम भर सकत हे? काखर टिकी चलही? कैसे काका? सही बात तो आय गा। सही बात ल केहे यार। कोनो गरीब आदमी कहूँ ना खड़ा हो जही त ओकर झरोखा में ना धुर्रा उड़ा जही, माँ कसम। अरे दादा भैया हो, चुनाव के गोठ में पेट ह नहीं भरे। चलो अपन अपन काम करो। ले जा अपन काका। हाँ, ले चलो। रामा गौंटिया जिंदाबाद, जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। रामा गौंटिया जीतेगा। रामा गौंटिया जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। रामा गौंटिया। चिमटा छाप में देना था। जिंदाबाद, जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। रामा गौंटिया जीतेगा। रामा गौंटिया। नाली थोड़े है, नाली थोड़े है। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। जिंदाबाद, जिंदाबाद। चिमटा छाप में वोट डालना है भैया। चिमटा छाप में वोट डालना है। भैया, लखन भैया। चिमटा छाप में वोट डालना है। चिमटा छाप में मोहर लगाना है भैया। बाल्टी छाप जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। शोभा गौंटिया जी। सुनो रे भाई, आप सब ले मोला निवेदन हे, एक बार फिर आप सब झन के आसरा करके मैं हा सरपंची चुनाव में खड़ा होए हंव, त आप सब ला झाराझार नेवता हे, बाल्टी छाप म मुहर लगाहव अउ भारी मत से मोला विजय बनाहव। जीतेगा भाई, जीतेगा, बाल्टी छाप जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। शोभा दाऊ जीतेगा। बाल्टी छाप जिंदाबाद। बाल्टी छाप जिंदाबाद। सुन लो भैया, अगर गांव के विकास चाहत हव तो बाल्टी छाप म मोहर लगाना हे अउ हमर बाबूजी ला भारी मतों से जिताना हे। बाल्टी छाप जिंदाबाद। बाल्टी छाप जिंदाबाद। सुनेव ना, अभी बाबूजी का किहिस तेला, अगर कहीं बाल्टी छाप नहीं जीतिस, ते गांव के का होही, पता हे ना? हमर बाबूजी ला ही जिताना हे अउ बाल्टी छाप म मोहर लगाना हे। जिंदाबाद। तो सब मन से निवेदन हे भैया। जिंदाबाद। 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 जीतेगा भाई, जीतेगा। रामा गौंटिया जीतेगा। रामा गौंटिया जिंदाबाद। रामा गौंटिया जिंदाबाद। रामा गौंटिया जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। रामा गौंटिया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। स्टील की। रामा गौंटिया जीतेगा। जिंदाबाद। पता है। जिंदाबाद। रामा गौंटिया जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। जान दे, जान दे। रामा गौंटिया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। चल कट। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हे, आप मन मोला तीन पंचवर्षी ले जैसे सरपंच बनाए रहे हो, वैसने यहू साल मोर ऊपर कृपा करके सरपंच बनाहव, ताकि मैं 5 साल तक के आप मन के सेवा कर सकूं। रामा गौंटिया जिंदाबाद, जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। रामा गौंटिया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। जिंदाबाद, जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। रामा गौंटिया जीतेगा। कैसे बाबा, कोन जीत सकथे तुंहर गांव म? नहीं बता न, कोन ला देबो वोट यार? अरे, हमन तीर के देबो। रामा गौंटिया ला। रामा गौंटिया ला। रामा गौंटिया जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। दाऊ जी, ओकर चुनाव प्रचार तो भारी धकाधक चलत हे। चलन दे, सरपंच पद ओकर बाप के बांधे बिसाए का? हर साल जीतिस साले चोरहा, ये साल तो ठेंगवा ल धरही रे, ठेंगवा ला। बाबूजी, चाहे कुछ भी हो जाए, हो जाए। तैं चिंता मत कर बिल्लू, चुनाव जीते खातिर पैसा ल मैं पानी की तरह बहा दूहूं। ठीक, तब तो चुनाव जीतना हमर लिए आसान हो जाही। कैसे रे टिपटाप? बस भैया, धकाधक हे त। चकाचक हे। हाँ, बुला लो। ये, बाबूजी, ये तो दुलरुआ बेटा आ गे, देख। का रे श्यामू, कहाँ से आवत हस रे? कहूँ नहीं, अरे हाँ, कोचिंग म गे रहेंव गा। कोचिंग के बच्चा, चुनाव प्रचार में जाए बर तोर गत नहीं चलय, मुंह लुकाथस। तोला पता होना चाहिए ना, चुनाव में एक एक आदमी ला समझाए ला पड़थे। त बाबूजी, एक वोट तो मोर डहर ला पक्का मिल जाही। अरे गधा थोड़ा, एक वोट में का हमन चुनाव जीते बर हे? त का मैं सबके ठेका ले हंव गा? तैं मोर आगू ले भग जाबे तो ना, इतना मार मारहूं तो समझ नहीं आय। ये, माँ, ये आगे तोर शहजादी बेटी हे। एला पूछ, चुनाव प्रचार के डर में कहाँ गे रिहिसे? अम्मा, मैं कोचिंग सेंटर गे रहेंव। अच्छा, इहाँ बाबूजी के इज्जत ह दांव में लगे हे अउ तोला कोचिंग सेंटर सूझे हे। सुन बहना, चार पांच महिला ला संग में ले ले अउ बढ़िया से जा चुनाव प्रचार कर, ठीक हे? हाँ भैया। मोर बाबूजी चुनाव में खड़े हे। तोला कइसे मालूम हे श्याम? मोर के बाबूजी चुनाव में खड़े हे। हाँ राधिका, यही तो सबले बड़े आफत हे, लेकिन मोला बस तोर कम से कम एक वोट चाहिए। ठीक हे श्याम, लेकिन तोर से भी मोला वोट चाहिए। ठीक हे बाबा, ओके, राइट। वो ऐसे, तैं हमला दे देबे, अउ मैं मुंह में डाल दूहूं। का? वोट लगे हैं पगली। पगला नहीं तो। जीतबो, हमन वोट जीतबो, चुनाव जीतबो। रामा गोटिया, रामा गोटिया। शोभा दाऊ जिंदाबाद। शोभा दाऊ जिंदाबाद। ये नतीजा आ गे भैया हो। रामावतार। जी सर। वोट के गिनती पूरा हो चुके हे। कौन प्रत्याशी चुनाव जीते हे, बाहर जाके बता दें। ठीक है। के बीच में ग्राम पंचायत मैनपुरी के सरपंच चुनाव के नतीजा आ गे हवय। सरपंच चुनाव नतीजा आ गे, जिसमें शोभा दाऊ जी ला मिले हवय 1035 वोट अउ श्रीमान रामा गौटिया ला मिले हवय 1150 वोट, जेमा रामा गौटिया 115 वोट से विजयी हो गए हे। बजाओ बाजा, बाजा वाला चालू करो, बजाओ। बाबूजी, वहाँ वाले ला ना, एकत करके देख लेबो, एकत करके। आज हमरे मन चुनाव हरवा दिस, एकत करके कोई नहीं बचे। चल बाबूजी। चलो रे। सुने रे, सब ला एक एक झन ला देख लेबो हम। आए? साले मन ला एक एक झन ला बदला लेबो। हाँ, हाँ, भैया। चलो। गोकुलिन दाई, देख तो, ए रामा 5 साल बर हमर मन में राज करे। का खुश हो दाई, रोज होते। अबे, चुप। तोला खुशी छाय, खुशी। झिझक। आज हमन चुनाव हार गेन माँ, अब ये चुनाव जीते हे, अइसे नहीं हो सके। बेटा मत कर, बस हो गई, छोड़ दे बेटा, चल छोड़ दे। बेटा बिल्लू, तो शांत तो रही, चल बैठ, ले पानी पी पहले। बेटा, सांप ह लाठी में नहीं मरिस त का हो गया बेटा? ओला हमन दूध पिया पिया के मारबो रे। शांत तो रही तैं, हाँ, समझ गेस ना? ये बता, कौन जीतिस, कौन हारिस? एमा कोनो पूछे के बात हे? तुमन जीत गे अउ हमन हार गे। नो, नो, गलत। वो कैसे? वो ऐसे, तैं वोट कोन ला दे हस? तोर बाबूजी ला चिमटा छाप मा। अउ मैं हा तोर बाबूजी ला दे हंव। मतलब तैं जीते अउ मैं हारे राधिका। वाह रे मोर बुद्धू बुद्धिमान। बधाई हो सरपंच साहब, बधाई हो। लो दाऊ जी, हार फूल गुलाल लगा के सरपंच के स्वागत करो। मैं तो चैन के नींद कभू नहीं सोन सकंव रामा। तैं मोर कुछ नहीं बिगाड़ सकस शोभा। ये तो वक्त बताही। ठीक है, मैं निपट लूँ शोभा। ठीक है सरपंच साहेब, तनिक हमरो डहर ला देखे रहिबे। चलो रे। हाँ। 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 माँ, मैं मंदिर ले आत हूँ। ठीक है बेटा, भगवान ले बने बने आशीर्वाद मांगबे, तोर बाबूजी के सरपंची बने बने चलय। हाँ माँ, ठीक। वाला पूरा देखथे अमलेश ह, देखबे। सरपंच चुनाव जीते के बाद कान भैरा गे हे का? कान नहीं भैरा हे बेटा, तोर आँखी अंधा हो गे, आँखी। देखत नहीं हस, मंदिर जात हंव। अरे, 2 मिनट के लिए मुही ला भगवान मान ले, मुही ला। मंदिर जाना कोनो जरूरी हे का? भरपूर आशीर्वाद दूँ बेटा, भरपूर। कैसे रे टिप टॉप? बस भैया, धकाधक हे का? धकाधक हे। चल भैया। देख ले वो साले ला। अबे, बिटिया! रवीना! हेलो। हेलो। देवा भैया ला बिल्लू के सब आदमी मन घेर ले, एकदम मारत हे। जल्दी आओ मंदिर में, हनुमान मंदिर में। भैया, चलो, चलो, देवा ल मारत हे, चलो। राधिका। छोड़। साले कुत्ता ला जान से मार दूँ। ए, हरामखोर ला जान से मार के छोड़ूँ मैं। छोड़ भैया। ए, ए, श्यामू, छोड़ दे। छोड़ राधिका। राधिका, तोर हमर प्यार एकदम सच्चा हे, मानथस कि नहीं? ये वाला का बात हे श्याम? हमन प्यार करे हन, कोनो नाटक नहीं करे हन। राधिका, तोला तो मालूम हे ना कि हमर दोनों परिवार के बीच में झगड़ा चलत हे तेन ह। इही बात ला सोच के मोर दिल घबराथे कि हमर प्यार में कोनो फरक झन पड़े। ओहो श्याम, ओहो श्याम, तैं फोकट में चिंता करथस। हमर मन के प्यार ला दुनिया के कोनो भी ताकत आही ना, वो अलग नहीं कर सके। राधिका, I love you. I love you too, Shyam. सुनत हव जी देवा के बाबू? बता ना, का बात हे? लइका मन बड़े बड़े बाढ़ गे हे, कम से कम एक आध झन के बिहाव कर देते, कम से कम देवा बाबू के कर देते जी। बात तो तैं ठीक कहत हस श्यामू के अम्मा, अब तैं बात ला कहि देस ना, त मोला सोचे ल पड़ही, सोचे ल पड़ही। अरे श्यामू। जी बाबूजी। जा तो देवा ल बुला के लाबे। देवा भैया, मोबाइल ला बंद कर ना गा, मोर बात ला सुन। का हो गे लफड़ा कर के? मैं तोला अइसे बात बताहूँ, खुशी के मारे गदगद हो जाबे। बता। बाबूजी ह तोर शादी करइया हे। सही रे? हाँ, तोला तुरंते बुलावत हे। चल, चल, चल। बुलाए का बाबूजी मन? हाँ बेटा, बुलाए तो हँव। हमन तोर अम्मा संग सोचत रहेन कि ए साल तोर बिहाव ला कर देतेन। तोर का विचार हे? जइसे आप मन के मर्जी बाबूजी। वइसे मैं अपन नजर मा एक लड़की देख डरे हँव। कहाँ के जी? कोन लड़की? हमरे गांव के तो हे, वही शोभा दाऊ के लड़की राधिका। कइसे देवा, ठीक हे ना? वाह बाबूजी वाह, रिश्ता करे हो तो दुश्मन के घर। बेटा, शेर हा शेर घर रिश्ता करथे। कइसे रे श्यामू, तैं कइसे चुप हो गे? तोर मन नइ आइस का? एमा मन वाले का बात हे बाबूजी? अउ वइसे भी मोर चलना नइ हे, लेकिन दुश्मन के घर शादी करना ठीक बात नइ हे गा। तैं हा रे डरपोकना, चिबड़ा, शेर बाप के सियार लइका, कभू कभू तो मोला अइसे लगथे, तैं मोर खून आस धन नहीं। कइसे बात करत हव जी, तहू मन पगला गे का? अरे का बतावँव शांता बाई, गुस्सा के मारे ना कभू कभू कुछ कुछ निकल जाथे। छोड़ ना, हटाए बात। श्याम, मैं आ गे हँव। श्याम। राधिका। का बात हे श्याम, बहुत घबराए हवस। राधिका, संभल के रहिबे, बहुत भयंकर तूफान आने वाला हे। कहूँ ये तूफान हे ना, तोर हमर मया ला अलग झन कर दे। मोला तो बहुत डर लगत हे राधिका। श्याम, मोला तोर हाथ ले का डर हे? जब तूफान आही ना, तब दई से कट कट ले पोटार लूँ। तारे रहिथे। भैया, भैया। का हो गे? तो मंच के सामने में ना ट्रैक्टर ला खड़ा कर दे। कोन हे? कार्यक्रम कोन हे? कोन खड़ा करे हे? वही शोभा दाऊ के बेटा बिल्लू हा। वो साले चोर के, ओखर बाप के मंच हे का वो? सामूहिक मंच के सामने वो ट्रैक्टर ला खड़ा करही, ओखर ये औकात। अभी मैं पुलिस वाले को फोन लगा। लगा भैया। हेलो, कवर्धा थाना। हेलो, कौन? हाँ सर, मैं देवा बोलत हँव, मैं सरपंच के लड़का। अच्छा, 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 बोलो, बोलो, क्या बात है? अरे, वो गांव में कार्यक्रम होना हे अउ बिल्लू। अच्छा। शोभा दाऊ के लड़का बिल्लू। हाँ, हाँ, हाँ। वो मंच के सामने ट्रैक्टर ला खड़ा कर दे हे। ठीक। अउ ओला आके हटवा दो भैया, आज रात के कार्यक्रम होना है। चलो ठीक है, मैं आ रहा हूँ। ठीक है सर। भैया, भैया, पुलिस। आओ दरोगा बाबू, बैठाओ। कैसे आना हुई? आपके खिलाफ केस दर्ज है। अच्छा। आपने सामूहिक मंच के पास ट्रैक्टर जो खड़ा किया है। एक काखर में हिम्मत हे, जेन मोर बारे में केस दर्ज करा हे? सरपंच साहब के लड़का देवा ने फोन किया था। जेन बिल्लू भाई के बारे में केस दर्ज करी। ठीक है दरोगा साहब, आप चलो, मैं आता हूँ। चलो। आन दे रे, आन दे, आन दे। दाऊ जी, जय राम जी की। जय राम जी की सरपंच साहब, जय राम। बैठो, बैठो। सुनाओ सरपंच साहब, का समाचार है? अउ कुछ शिकायत लेके थोड़ी आए हो? नहीं दाऊ जी, आपके पास मैं शिकायत लेके नहीं आया, आपके पास तो मैं रिश्ता लेके आया। आपकी बेटी राधिका ला मोर देवा बेटा बर हाथ मांगे बर आया हूँ। नहीं बाबूजी, ये रिश्ता कभी नहीं हो सका है, असंभव है। संभव करना हमार मन के परंपरा चले आए हे। तैं नादान हस बेटा, अभी नहीं जानस। ठीक है सरपंच साहेब, मोला ये रिश्ता मंजूर है। फेर लइका मन के मन ले मन हे रे भाई, आप लइका ल भेज दे हो। हाँ। दाऊ जी, लड़की ल देखा दो। ठीक है पटेल साहेब, आपे मन के लइका है। बेटी राधिका, चाय लेके आबे। हाँ, चल। चल बेटी। लो। अरे बेटा देवा, चल ऊपरे में बैठबे, हवय राधिका। हाँ बाबू। हाय राधिका। हाय देवा। मोला माफ कर दे देवा, मैं तोर से शादी नहीं कर सकूं। राधिका, का मैं तोर पसंद नहीं? पसंद ना पसंद वाले बात नहीं देवा, मैं तोर से शादी नहीं कर सकूं, शादी नहीं कर सकूं, शादी नहीं। मैं अतेक बेवकूफ नहीं हूँ राधिका, जेन मैं नहीं समझहूँ। बता सच सच बात का है तेला। मोर पसंद के राजा कोनो अउ हे देवा, मैं ओला बहुत ज्यादा प्यार करथों, मैं तोर से शादी नहीं कर सकूं। ओ साले ह, बता, अभी मैं तोर दिल से निकाल के बाहर फेंक देता हूँ। ते ओला खुद जानथस देवा, देख ओकर फोटो। ठीक है राधिका, भगवान तुम्हार दोनों के प्यार ल सलामत रखे। का कुछ मोर से गलती हो गया भैया? हाँ यार। गलती तो बहुत बड़े होए हे श्याम, लेकिन वो गलती मैं माँ बाबूजी के आगू में तोला मैं कही नहीं सकूँ। भैया, मोला माफ कर दे। का बात के माफ? गलती करे हँव तेखर। का गलती करे? पता नहीं भैया। अरे, गलती तोर इही हे श्यामू, ते राधिका संग प्यार करथस, अउ मोला आज तक नहीं बताए। भैया, मैं तो श्यामू, ते बहुत खुशनसीब हस, जेन तोला राधिका जी से प्यार मिले। भगवान से मोर यही विनती है कि तुहर मन के प्यार हमेशा सलामत रहे, अमर रहे। भैया। हर हर महादेव। जा भाई। शिव शंभो। आओ, आओ, आओ महाराज, चलो, चलो। आओ बेटा, आओ। शिव शंभो। आओ महाराज, बैठो, आओ। आओ बेटा। बालाजी महाराज। खुश रहो बेटा, मस्त रहो, भगवान कल्याण करे। अनिल। माँ, महाराज बर चाय ले आ। माँ, महाराज बर चाय ले आ। हाँ बेटी, बढ़िया है गिरजा बेटी। हाँ। खुश रहो बेटी, सब बढ़िया घर में बेटी। हाँ। गिरजा बेटी, हाँ महाराज। तोर बेटा के समय अभी बढ़िया नहीं चले। कैसे महाराज? एखर राशि म कई ठन ग्रह समा गे, जेन हर एखर बर बने नहीं हे बेटी। एला लड़ाई झगड़ा ले दुरिहा रखबे, नहीं तो ना। नहीं तो महाराज? तोर बेटा के जान भी जा सकत हे। नहीं महाराज, नहीं महाराज। हर हर महादेव शिव शंभो। बस। बेटी राधिका। हाँ बाबूजी। एती आ। अच्छा, ए बता बेटी, देवा बाबू में अइसे का चीज के कमी हे जेन तैं ओला नापसंद कर दे? अइसे कोनो बात नहीं हे बाबूजी। अइसे कोनो बात नहीं हे त फिर इनकार काबर करे? सरपंच साहब के आगू मोर नाक कट गे, मोर जबान खाली हो गे। देखव जी बिल्लू के बाबूजी, जबरदस्ती लइका मन संग मत करव। लइका मन के मन ले मन हे, हम बड़े मन का कर सकत हन? तहूँ कान खोल के एक बात सुन ले गिरजा देवी, लड़की जात ला ज्यादा ढील डोरी देना ना अच्छा नहीं होवय। हाँ माँ, बाबूजी ठीक बोलत हे। चुप रे बिल्लू, तैं ह जा बेटी, तैं घर अंदर। दोनों, दोनों। श्याम, श्याम, श्याम। ओके। ओहो श्याम, मोला काबर परेशान करत हस? तोला पता हे, तोर से मिले बर मोर जीव कतका बेचैन हे। जा, अब तोर से मैं बात नहीं करों। राधिका, ए राधिका। ओ माय डार्लिंग। नहीं बोलों, जा। अरे, तोला का पता हे, आज मैं कतका खुश हंव? ओ कइसे? वो अइसे कि अब तोर हमर शादी ला ना कोई नहीं रोक सकय। सच श्याम? हाँ राधिका, सच। चलो भाई। मजा आ गया बिल्लू भाई। बहुत मजा आ रहा है। हाँ, चल दौड़। चल, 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 बोल। बिल्लू भैया। का हो गे बे? यहाँ तैं बइठ के दारू गांजा पियत हस, उहाँ श्याम ह तोर बहिनी संग इलू इलू करत हे। साले हरामखोर, जबरदस्ती मोर बहिनी ल बदनाम करथस। तोला विश्वास नहीं भैया, तो खुदे जाके देख ले। आखिर हमन कब तक छिप छिप के मिलबो? कोनो देख लिही त? जल्दी बारात लेके आहूं, अउ तोर भैया बिल्लू ला डेढ़सारा बनाहूं, साले ला। साले हरामखोर, तैं मोर घर बारात लेके आबे, तोर अर्थी निकाल दूं साले। भैया, तोला महाराज मना करे अभी लड़ाई झगड़ा से, लड़ाई झगड़ा नहीं करना है। हाँ। अरे श्याम बाबू, कहाँ? कहूँ नहीं भैया। चल घूमे ला। नहीं भैया। अरे आ तो। नहीं भैया। अरे आ तो, बैठ तो। अरे बैठ ना यार। अरे श्याम, कहाँ जात हस? बस भैया, आत हंव। जा ना रे भैया, आखिर होने वाला तो डेढ़साला है ना। कैसे भैया? हाँ, हाँ भाई, सही बात है यार। अरे आओ, आओ, श्यामू, आओ। अरे बैठ, बैठ श्यामू, बैठ। हाँ, मेजॉरिटी बैठ। बना श्यामू बर पैग। बना भाई। बनाओ। ले श्यामू मार। नहीं भैया। जिंदगी में क्या रखा भाई? चल, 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 कुछ नहीं होय। अरे खुशी में, खुशी में थोड़ा सा यार। अरे रुक तो सही यार। पकड़ो रे। रुक तो सही यार। धरो एला। ये तो आज सुने। भैया। ए, पिला। बस, बस, बस। अरे, ठीक से धरो रे। चल। तक। हाँ, नशा हो जा। ओके। इतना मारो साले, इतना मारो, राधिका के नाम भुला जाए। धरो रे। धरो साले, धरो। खामोश। मार साले ला। साले कमीना, प्यार मोहब्बत के नशा चढ़े, भूंज के रख दूं, भूंज के, समझ गए? चलो, चलो। श्यामू, अरे श्यामू, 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 ए श्यामू, श्यामू, का होगे श्यामू तोला? ए श्यामू, चल, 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 उठा, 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 उठा। श्यामू। हेलो। सर नमस्ते। नमस्कार। सर बुखार ठीक होबे नहीं करत हे सर। ठीक है, तो हॉस्पिटल अभी खुला है, आधा घंटे में बंद हो जाएगा, जल्दी ले आओ। जी सर, जी सर। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अरे क्या हो गया? अरे का होगे? देख तो, देख तो, देख तो। अरे ठीक, ठीक। लेटाओ, लेटाओ, लेटाओ। क्या हो गया? ये पूरा खून खच्चर हो गया डॉक्टर साहब, एक्सीडेंट हो गया। ठीक है, देखता हूँ, ट्रीटमेंट करता हूँ। तुम लोग बाहर जाओ। ठीक है डॉक्टर साहब। बस भैया। हाँ, बाकी दे। सरपंच महोदय, श्याम के सिर पर बहुत गहरा चोट लगा है। इसकी वजह से वो अपना याददाश्त खो चुका है। उसका याददाश्त आ भी सकता है और नहीं भी। अभी श्याम को ना घर में आराम करने की बहुत सख्त जरूरत है। ये दवा और सिरप वगैरह लिखा हूँ, इसको लेकर उसको पिलाते रहना समय समय पे। ठीक सर। रामू काका, रामू काका। कोन ला कहेस बेटा? तोला बोलत हँव रामू काका, जा मोर बर गरमे गरम दूध ला, अउ दूध बिक ना, मैं कुश्ती म जाहूँ। श्यामू? सेठ, सेठ। अरे देवा। अरे भीमा, चल गोड़ हाथ दबा, का देखत हस? मैं भीमा नो हँव भाई, मैं ह तोर बड़े भाई देवा हँव। अउ बइठे ना अम्मा, बाबूजी। बाबूजी। बने देवा। अरे भीमा, चल भाग। श्याम, श्याम, कहाँ जावत हस तैं? छोड़ हाथ ला, छोड़ हाथ ला, हाथ छोड़। बाल ब्रह्मचारी, हनुमान जी के पुजारी हँव। समझ गेस ना? नारी जात के छुइहा दूर। श्याम, का होगे तोला? अइसन बोलत हस तैं? अच्छा, समझ नहीं परत हे तोला? एक झापड़ देहूँ ना, घूम के रही जाबे। हे भगवान, श्याम, मैं तोर राधिका, हमन एक दूसर ले प्यार करथन श्याम। अच्छा, प्यार करथन? जवानी के नशा में ना, त जाके कखरो से शादी न कर ले, नहीं तो आ। बिल्लू भैया। बे साले दुश्मन के औलाद, आज तोला जान सहित मार दूहूं, समझ गेस ना? श्यामू, श्यामू भाई। देवा भैया, श्यामू भाई। देवा भैया, अरे, मोर भाई के याददाश्त आ गे, मोर भाई के याददाश्त आ गे। ठीक हो गे मोर भाई, ठीक हो गे। श्यामू, ठीक हो गे भाई, तैं ठीक हो गे रे, ठीक हो गे भाई। का हो गे? भैया, मोर राधिका कोन बेइज्जती कर दी? कोन हे? का हो गे? हैं? राधिका, अइसन हालत तोर कोन करे हे? तैं मोर श्याम नो हस। ए हालत ला तैं करे श्याम, सब तोर वजह से होय हे। राधिका, मैं? अच्छा, ये साले पागल फिर आ गए। पागल ये नहीं हे बेटा, पागल तो तैं हस, तैं। सुन के ना। रुको, रुको, रुको बेटा, रुको, रुको बेटा। आज से ये परिवार के दुश्मनी खतम अउ रिश्तेदारी में बदल गे। ओ, कइसे बाबूजी? ठीक कहत बेटा, काबर कि अब राधिका अउ श्याम के बिहाव होवइया हे। राधिका बेटी। हाँ बाबूजी। श्यामू बेटा। हाँ बाबूजी। आज से, अभी से टूटे झन मया के डोरी।